प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे करसानें दी भलाई बेहतरी सरकार दी सभनें शा पैह्ली प्राथमिकता ऐ। करसानें दी आमदन बधाने दे ध्येइये गी फ्ही कीता पक्का। उपराष्ट्रपति दे औह्दे लेई चुनाएं आस्तै नामजदगी दे पर्चे दाखल करने दा कम्म अज्जै थमां होआ शुरू। उधमपुर जिले च इक गड्डी दे नाले च पेई जाने कारण सीआरपीएफ दे त्रै कर्मियें दी मौत, 15 जख्मी। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 10 अगस्त गी कटड़ा ते अमृतसर बश्कार वंदे भारत रेल गड्डी गी वर्चुअल तरीके कन्नै झंडी दसङन। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत। हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत कदें बी अपने करसानें, मछेरें ते डेयरी करसानें दे हितें कन्नै समझौता नेईं करग। अज्ज नमीं दिल्ली च एम एस स्वामीनाथन शताब्दी अंतर्राष्ट्री सम्मेलन गी संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें इस गल्ला पर जोर भरेआ जे करसानें दी भलाई बेहतरी सरकार दी सभनें शा पैह्ली प्राथमिकता ऐ। उ'नें आखेआ जे करसानी दा खर्च घट्ट करने ते करसानें दी आमदन च बाद्धा करने लेई सरकार लगातार कम्म करा करदी ऐ। उ'नें आखेआ जे सरकार करसानें दी समर्थ गी देश दी तरक्की दी बुनियाद दे तौर उप्पर दिखदी ऐ। हमारे लिए अपने किसानों का हित सर्वोच्च प्राथमिकता है। भारत अपने किसानों के, पशुपालकों के और मछुआरे भाई बहनों के हितों के साथ कभी भी समझौता नहीं करेगा। मैं जानता हूं, व्यक्तिगत रूप से मुझे बहुत बड़ी कीमत चुकानी पड़ेगी, लेकिन मैं इसके लिए तैयार हूं। मेरे देश के किसानों के लिए, मेरे देश के मछुआरों के लिए, मेरे देश के पशुपालकों के लिए आज भारत तैयार है। उपराष्ट्रपति दे चुनां लेई पर्चे दाखल करने आस्तै चुनां आयोग ने अज्ज अधिसूचना जारी करी दित्ती ऐ। नामजदगी दे पर्चे इस म्हीने दी 21 तरीक तोड़ी दाखल कीते जाई सकदे न, जिसलै चुनां 9 सितंबर गी होङन। जगदीप धनखड़ होरें आसेआ आखेआ जे पिछले म्हीने उपराष्ट्रपति दे औह्दे थमां इस्तीफा देने मगरा एह् चुनां जरूरी बनी पे। उपराष्ट्रपति दे औह्दे लेई एह् 17मीं बारी चुनां करोआए जाङन। उपराष्ट्रपति दे औह्दे लेई चुनां लोकसभा ते राज्यसभा दे सदस्य आसेआ मतदान राहें कीता जंदा ऐ। उत्तराखंड दे उत्तरकाशी जिले दे त्राली ते हरसिल इलाके च बद्दल फटने करी पस्सियां आई पौने कारण होई दी तबाही दे मगरा बड्डे पैमाने पर जारी बचाऽ ते राहत आह्ले कम्म-काज अज्ज त्रिये दिन बी जारी न। फौज, पुलस, एनडीआरएफ, एसडीआरएफ, आईटीबीपी ते सिविल इंतजामिया दे कुल रलाइयै 518 कर्मी इ'नें कम्में च बड़ी सरगर्मी कन्नै लग्गे दे न, जिसलै के 814 जनें गी राहत ते बचाव कम्मां च कुसै बी मौके शामिल कीता जाई सकदा ऐ। उधमपुर जिले च केंद्रीय रिजर्व पुलस बल दे अमले गी लेइयै जा'रदी इक गड्डी दे अज्ज शिड़का थमां रुलकियै डूंगी खड्डा च पेई जाने कारण त्रै जनें दी मौत होई गेई ते 15 होर दूए जख्मी होई गे। एह् हादसा काडवां इलाके च उसलै होआ जिसलै बसंतगढ़ थमां इक अभियान च हिस्सा लेइयै सीआरपीएफ दे जोआन परतोआ'रदे हे। एह्दे च कुल 23 जने सुआर हे। हादसे च दो जनें गी मौके पर मौत होई गेई और 16 दूए जख्मी होई गे। मगरा अस्पताल च जख्में दी ताऽ नेईं सैह्‌नदे होई इक होर जने ने दम त्रोड़ी दित्ता। इस बारै होर मती जानकारी गी अजें बलगेआ जा'रदा ऐ। इवैक्यूएशन करवा के कमांड हॉस्पिटल पहुंचा दिया है। I am also on my way, तो बाकी जायजा मैं वहां जाके ही दे पाऊंगा। केंद्री रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें अज्ज आखेआ जे पिच्छे जनेही गै भारत दी सभनें कोला बद्ध चुनौतीपूर्ण रेल परियोजनाएं चा इक उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक दा निर्माण वैश्विक स्तर दे सुरक्षा मानकें मूजब कीता गेआ ऐ। एह् रेलगड्डी पिच्छे नेही गै शुरू कीती गेई ऐ। रेल मंत्री होरें आखेआ जे केई निर्माण हिमालय दी नाजुक पारिस्थितिकी दी घट्टोघट्ट छेड़छाड़ गी यकीनी बनांदे होई कीता गेआ ऐ। 272 किलोमीटर लम्मी इस परियोजना दी बत्तै च उधमपुर, रियासी, रामबन, अनंतनाग, पुलवामा, बडगाम, श्रीनगर ते बारामूला जिले पौंदे न। यूएसबीआरएल परियोजना च चन्हां नदी पर बनाया गेदा नदी दे तल कोला 359 मीटर उच्चा दुनिया दा सभनें शा उच्चा पुल बी शामल ऐ ते अंजी खड्ड पर भारती रेल दा पैह्ला केबल आधारित पुल ऐ। श्री वैष्णव होरें इस गल्ला पर जोर दित्ता जे खासतौर पर जानकारी दित्ती गेई ऐ जे परियोजना दे निर्माण च 5 करोड़ मनुक्खी ध्याड़ियें दा रोजगार पैदा होआ ते पुज्जत लेई 215 किलोमीटर लम्मी लौह्की सड़का दा निर्माण बी कीता गेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर 10 अगस्त गी अमृतसर थमां कटड़ा तोड़ी दी नमीं वंदे भारत रेलगड्डी लेई वर्चुअल तरीके कन्नै झंडी दस्सियै रवाना करङन। गड्डी दी नियमत सेवा 11 अगस्त कोला शुरू होग। एह् रेलगड्डी अमृतसर थमां कटड़ा तोड़ी दा सफर अंदाजन 5.5 घैंटे च पूरा करग। जम्मू डिवीजन दे सीनियर डिवीजनल कमर्शियल मैनेजर उचित सिंघल होरें दूरदर्शन गी इस बारै जानकारी दिंदे होई दस्सेआ जे इस कन्नै जम्मू कश्मीर ते पंजाब मझाटै पर्यटन, अर्थव्यवस्था ते आध्यात्मिक जुड़ाव च बाद्धा होग। जैसे अगर हम देखा जाए तो हम दो वंदे भारत जो हैं ऑलरेडी दिल्ली के लिए चला रहे हैं, दो वंदे भारत हमारे यहाँ से श्रीनगर के लिए जा रही हैं, तो ये एक तरीके से पांचवी वंदे भारत होगी जो कि जम्मू कश्मीर को कनेक्ट करेगी बाकी पोर्शन ऑफ कंट्री के साथ में। और ये जो वंदे भारत है, इसका 10 तारीख को इनॉग्रल रन होगा। इनॉग्रल रन को फ्लैग ऑफ करेंगे ऑनरेबल पीएम साहब खुद वर्चुअल मोड से, और 11th से इसकी जो सर्विसेज हैं वो रेगुलर सर्विसेज स्टार्ट होंगी। जम्मू कश्मीर दे मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें जिला बारामूला दी गुरेज घाटी दे चोगरांच ग्रां च राश्ट्री आदिवासी उत्सव दे समापन समारोह च हिस्सा लैता। मुक्खमंत्री होरें एनआरएलएम ग्रुपें ते सैल्फ हैल्प समूहें दे मुकामी दस्तकारें दे स्टाल दिक्खने, जिंदे च आदिवासी दस्तकारियें, जैविक उत्पादें ते मुकामी आदिवासी भोजन बगैरा चीजां बस्ता रक्खियां गेदियां हियां। उ'नें आदिवासी बरादरी दे परंपरा आह्ली विरासत दी सांभ संभाल लेई समर्पित होने दी सराहना कीती। मुक्खमंत्री होरें एनआरएलएम महिला ग्रुपें दी प्रशंसा दे प्रमाण पत्र दित्ते ते खेतर च सरकार आसेआ विकास, शिक्षा ते कल्याण आस्तै सरकार दे समर्थन गी फ्ही पक्का कीता। केंद्री आदिवासी मंत्रालय आसेआ जम्मू कश्मीर दे आदिवासी मामले दे मैह्कमे आसेआ आयोजित द'ऊं दिनें दा एह् उत्सव शानदार सांस्कृतिक संध्या कन्नै संपन्न होआ। टनल के बारे में मेरे एक ऐसी जगह है। हकीकती तौर पे तबाही। हम सब जानते हैं ना, यहाँ इतना, मतलब ये जमीन जो है। जम्मू कश्मीर सरकार ने एह् आखदे होई पंजी कताबें ते उंदियें प्रतियें गी जब्त करने दा हुक्म दित्ता ऐ जे नेहा साहित्य केंद्र शासित प्रदेश च झूठी क्हानियें ते अलगाववाद दा प्रचार करने आह्ला ऐ। सरकार दा गलाना ऐ जे तफ्तीश ते खुफिया जानकारी दे आधार थमां संकेत मिलदा ऐ जे हिंसा ते आतंकवाद च युवाएं दी हिस्सेदारी ते पिछले म्हत्तवपूर्ण चालक झूठी क्हानियें ते बक्खवादी साहित्य व्यवस्था दा लगातार अंदरखाने पूरा पराता संचार ते प्रसार रेहा ऐ। जम्मू कश्मीर दियें नेकें सियासी पार्टियें इस फैसले दी नुक्ताचीनी करदे होई आखेआ ऐ जे एह् लोकतांत्रिक अधिकारें ते शैक्षणिक स्वतंत्रता पर हमला ऐ। भारत अज्ज 11मां राश्ट्री हथकरघा दिवस मना करदा ऐ। देश दी सग्गोसार बुनकर रिवायतें गी पंछान दिंदे होई एह् समारोह 7 अगस्त 1905 आह्ली ऐतिहासिक स्वदेशी मुहिम दे मानै च मनाए जा'रदे न। एह्दा मकसद घरेलू उद्योग चेचा करियै हथकरघा गी अंग्रेजी राज खलाफ विरोध दे तौर उप्पर इस्तेमाल करना हा। केंद्री कपड़ा मंत्री गिरिराज सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च संत कबीर हथकरघा पुरस्कार ते राश्ट्री हथकरघा पुरस्कार 2025 प्रदान कीते। इस मौके पर अपने संबोधन च मंत्री होरें सारी दुनिया च हथकड्डी उत्पाद लोकप्रिय बनाने आस्तै मुहिम चलाने दा आह्वान कीता। सांबा जिले च बी राश्ट्री हथकरघा दिवस मनाया गेआ। डीसी सांबा राजेश शर्मा होरें मुक्ख परौह्ने दे तौर उप्पर इस कार्यक्रम च हिस्सा लैंदे होई जिले दे बुनकरें आसेआ लाए गेदे बक्ख-बक्ख स्टाल दा मुआयना कीता। डीसी होरें जिले दे बक्ख-बक्ख हिस्से थमां आए दे बुनकरें गी सम्मानित बी कीता। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई उ'नें लोकें गी अपील कीती जे ओह् हथकड्डी ते हथकला उत्पाद दा इस्तेमाल करन तां जे मुकामी कारीगरें गी बढ़ावा दित्ता जाई सकै। उ'नें बेरोजगार नौजवानें गी आखेआ जे ओह् इस खेतर शा फायदा लैंदे होई आर्थिक रूप कन्नै अपने पैरें पर खड़ोने दा जतन करन। कुछ साथियों को आमंत्रित। अच्छे से काम कर रहे हैं, आगे भी हम करेंगे। कि हैंडलूम होता क्या है, प्रस्तुति आपके सामने पेश की जाए। 11th national handloom day मनाया जा रहा है। जैसा आपने देखा होगा कि ऑफ लेट हमारा ये सरकार का प्रयत्न रहा है कि जो हमारे लोकल चीज़ें हैं, जो हमारे आर्टिजन्स हैं, उनकी प्रमोशन की जाए, उनके जो प्रोडक्ट्स हैं उनको प्रमोट किया जाए। मैं आपके माध्यम से लोगों से, सांबा के वासियों से यही कहूँगा कि ये जो हमारे, आज भी हम एम्प्लॉयमेंट एवेन्यूज़ ढूंढते हैं, तो एम्प्लॉयमेंट एवेन्यू इससे अच्छा कोई नहीं है, क्योंकि ये हमारी संस्कृति है, ये हमारा ट्रेडिशन है, ये हमारी धरोहर है। तो इसको छोड़ें नहीं, इसको पकड़े रखें, इसको बढ़ावा दें। और दूसरा, मैं ये भी कहूँगा हर वासी से कि इस प्रोडक्ट को यूज़ भी करें। रियासी जिला इंतजामिया आसेआ अज्ज राष्ट्री हथकरघा दिवस मनाया गेआ। इस समारोह च मुकामी कारीगरें, बुनकरें, स्वयंसेवी समूहें ते विद्यार्थियें हिस्सा लैता। इस मौके पर रियासी दियां डिप्टी कमिशनर निधि मलिक होरें इस खेतर दी सांभ संभाल उप्पर जोर भरेआ, जेह्दे कन्नै साढ़ी सांस्कृतिक पंछान ते केईं परिवारें दी आजीविका बी जुड़ी दी ऐ। एक बार वो, अगर वो एरिया आपको ठीक लगता है तो वो पे भी आप बना रहे हो, बड़ा सुंदर है। जैसे कि थोड़ी जो एफर्ट्स हैं। और मैं सभी आर्टिजन और वीवर जो यहाँ पे हमारे साथ हैं, जैसे कि यहाँ पे 2015 में। बुनकर रचते हैं सुंदर भोर, हर रंग, हर बेल बूटा। की मीठी बहजन का में पार्टिसिपेट करती हैं। दास, इनका देवी, वाइफ ऑफ राकेश कुमार। 7 अगस्त को हर साल नेशनल हैंडलूम दिवस मनाया जाता है। ऑनरेबल पीएम ने 2015 से ये शुरुआत करी थी, 10 साल हो गए इसे मनाते हुए। हमने भी रियासी ज़िले में आज अपने सारे जो हमारे लोकल वीवर्स हैं, आर्टिसन्स हैं, उनको बुलाया था। उनको हमने आज सर्टिफिकेट्स भी प्रदान किए, उनको थोड़ा अवेयर किया कि क्या-क्या स्कीम्स हैं, जो सुविधाएं, जो सहूलतें उन्हें यहाँ सरकार से, हमारे डिपार्टमेंट से मिल सकती है, उसके बारे में बताया। पुंछ दे दशनामी अखाड़ा मंदिर थमां श्री बुड्ढा अमरनाथ जी दी छड़ी मुबारक अज्ज विदेआ होई। रिवायतें मताबक सौन म्हीने दे पुन्नेआ थमां 2 दिन पैह्ले एह् छड़ी यात्रा जंदी ऐ। महंत राजगुरु 1008 स्वामी विश्वानाथ सरस्वती हुंदी अगुवाई च एह् छड़ी यात्रा वैदिक मंत्रें कन्नै पूजा दे मगरा रवाना होई, जेह्दे च बड़ी बद्ध गिनतरी च श्रद्धालु शामल होए। छड़ी मुबारक गी मंदरै दे बाहर पुलस आसेआ गार्ड ऑफ आनर बी पेश कीता गेआ। एह् छड़ी यात्रा तकरीबन 22 किलोमीटर दा पैंडा तय करियै श्री बुड्ढा अमरनाथ जी दे मंदर पुज्जग। ये ऐसे धार्मिक महोत्सव भगवान शिव के प्रतीकात्मक छड़ी से सबके हृदयों के अंदर संचार हो शांति का, एकता का, भक्ति का, अद्वैत का, सबकी नफरत समाप्त हो, सारे आपस में जो है एक मिलकर रहें और संपूर्ण विश्व से ये क्राइम, ये द्वेष, नफरत समाप्त हो। पुंछ जिले दी मंडी थाह्र अज्ज धार्मिक सौहार्द दी शानदार मिसाल उसलै दिक्खने गी लब्भी, जिसलै मुस्लिम समुदाय दे लोकें बड़ी गर्मजोशी कन्नै शिवें दी पवित्र छड़ी मुबारक दा सुआगत कीता। छड़ी यात्रा आह्ले रस्ते दे दौनें बक्खी सैकड़ें दी तदाद च बक्ख-बक्ख धर्में दे लोकें फुल्लें दी बरखा कीती ते श्रद्धालुएं दा सुआगत कीता। छड़ी यात्रा थी जो दशनामी अखाड़ा पुंछ से स्वामी जी महाराज की क़यादत में यहाँ बुड्ढा अमरनाथ पहुंची और अहलियाने मंडी ने, जैसे कि पहला जत्था जब आया था यात्रा का, तब भी इस्तकबाल किया। करते हैं। आप जानते हैं, पहले हमारा चंडी का मंदिर जो था, वहाँ पे लंगर लगता था, छड़ी मुबारक वहाँ रुकती थी, उसके बाद जो है मंडी जाती थी। लेकिन कोरोना के बाद वहाँ पे थोड़ी डिस्टर्बेंस की वजह से हमने जो जीरो पॉइंट पे लंगर लगाया, वो हमारी हिंदू बिरादरी कितने लोग हैं, वो वहाँ पे लंगर लगाते हैं, यहाँ पे हम वेलकम करते हैं। ये सिर्फ एक भाईचारे की मिसाल है। रियासी कोसरनाग यात्रा दी 16मीं पवित्र छड़ी अज्ज वीरवारें बडलै रियासी थमां कोसरनाग लेई बरधाई गेई। रियासी दियां डीसी निधि मलिक ते एसएसपी परमवीर सिंह होरें पवित्र छड़ी गी बरधाया। इस कोला पैह्ले बडलै नमीं बस्ती दे शिव मंदिर थमां एह् छड़ी मुबारक बस अड्डे पर पुज्जी ही, जित्थुआं यात्रु बक्ख-बक्ख गड्डियें च सुआर होए। बत्ता पौने आह्ले थाह्रें जि'यां मोड़, सलाल, अरनास, धरमाड़ी ते मौर बगैरा थमां पवित्र छड़ी लंघदे समें मकामी लोकें यात्रुएं दा सुआगत ते खाने-पीने दा प्रबंध बी कीता। डीसी मलिक होरें मीडिया कन्नै गल्लबात करदे होई आखेआ जे कोसरनाग दी यात्रा लेई सब्भै त्यारियां खरी चाल्ली कीतियां गेइयां न, तां जे यात्रा सफल ते खरी चाल्ली संपन्न होई सकै। जो ट्रैक की मरम्मत है, टॉयलेट्स हैं, स्टे के इंतजाम हैं, सारे इंतजामात पूरे हैं। हमारे यात्रा ऑफिसर जो हैं, एसडीएम, वो वहाँ पे पूरी नजर रख रहे हैं और लगातार मल्टीपल रिव्यूज हुए हैं। बहुत अच्छी तरह से पूरी हो, यही हमारी कामना है। ये 20 सालों से जहाँ से चल रही है, पहले श्रीनगर से चलती थी, जब के वहाँ से पंडित बेचारे चले गए, ये इधर से शुरू की थी इन्होंने। और इस यात्रा के तहत सब लोगों का एक इकट्ठा होना और यात्रा को पूर्ण करना, ये हमारा सब लोगों का फर्ज बनता है। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत, नमस्कार।